श्रीस्वर्णाकर्षण भैरव स्तोत्रम् कल्पान्ते शमित त्रिविक्रम महाकंकालबद्ध स्फुरत शेषश्योत नृसिंह पाणिनखर प्रोतादिकोलामिषः विश्वैकार्णवता विहारमुदितौ यौमत्स्य कूर्मावुभौ कर्षन्धीवरतां गतोष्यतु सनो मोहं महाभैरवः नीलरुचिवेदकरवहनिनयनं सत शूलककपालडमरुं च सह पाशं नग्नशुनवाहन सकिङ्किणी विभूषं प्रोच्चगतिकेशधर सरपवरहारं पश्चिमाभिमुखं रौद्रं क्षेत्रपालं समर्चयेत् भैरवं भैरवीयुक्तम् अन्यैश्च निजकिङ्करे कल्पवृक्षस्य मूले तु रत्नमण्डपमध्यमे मणिसिंहासनासीनं नानाभरणभूषितं तरुणादित्यसङ्काशं रक्तमाल्याम्बरोज्ज्वलम् उद्यतपिङ्गजटाबद्ध चारुचन्द्रकलाधरं कमलं स्वर्णपात्रं च वरं चाभयमेव च शङ्खं पीयूषकुम्भं च बिभ्राणं करपङ्कजे देव्या चम्पकवर्णाङ्क्या समालिङ्गतविग्रहं स्वपादपद्मभक्तानां वर्षन्तं स्वर्णधारया करुणासागरं देवं स्वर्णाकर्षणभैरवं सिद्धविद्याधरैर्नित्यं स्तूयमानं समाश्रये स्वर्णप्रदः स्वर्णवर्षी स्वर्णाकर्षणभैरवः भक्तप्रियो भक्तवश्यो भक्ताभीष्टफलप्रदः सिद्धिदः करुणामूर्तिः प्रणताभीष्टपूरकः निधिसिद्धिप्रदः स्वर्णं सिद्धिदोरससिद्धदः एतैः पदैः शुभैर्दिव्यैर्योर्चये स्वर्णभैरवं स्वर्णसिद्धिमवाप्नोति भैरवस्य प्रसादतः गाङ्गेयपात्रं डमरुं त्रिशूलं पाशं करहे संददतं त्रिनेत्रं देव्यायुतं श्वानवराश्रितं तं स्वर्णाभिधं भैरवमाश्रयेऽहं ब्रह्मा यस्य मनोर्मुनिः निगतितस्त्रिष्टुप च छन्दः स्वयं स्वर्णाकर्षण भैरवो हरिहर ब्रह्मात्मको देवता आं बीजं सह शक्तिरित्यभिहितस्तस्यैव सूत्रात्मनः स्तोत्रध्यानपुरस्सरं मनुवरं वक्ष्यामि सम्प्रत्यहम् मन्दारद्रुममूलभाजिमहिते माणिक्यसिंहासने दिव्ये रत्नमगे सुचम्पकरुचा देव्या समालिङ्गितः भक्तेभ्यो वररत्नपात्रभरितं स्वर्णं दधानो निशं स्वर्णाकर्षणभैरवो विजयते स्वर्गापवर्गैकभोः ॐ ऐं क्लां क्लीं क्लूं इति व्याहरद्भ्यो भिक्षां हेमीं यः स्वयं सप्रञ्छयन् कारुण्याब्धिः कल्ममूलाधिवासः स्वर्णाकर्षो भैरवो नेत्यो भूत्यै ॐ ह्रां ह्रीं ह्रूं इत्यन्वहं जापकानां वर्षन्तं द्राकस्वर्णवृष्टिं समग्रां नित्यं स्वच्छं सूर्यकोटिप्रकाशं स्वर्णाकर्षं भैरवं भावयामि मरकतमणिपात्रे संभृतं स्वर्णपूरं स्वमनुमनकभृद्यः सादरं सम्प्रदात्रे कुरु हृदय सपर्या सेव्यमानाय नित्यं सुरवरभुजगेन्द्रैरापदुद्धारणाय नमो जामलबद्धाय कल्पमूलनिवासिने स्वर्णाकर्षणशीलाय साधकानां हितात्मने लोकेश्वरायाम्बुरुहाय नाद्ये बर्हिर्मुखैरर्चितपादुकाय दारिद्र्यनिर्मूलन कर्मठाय कारुण्यवारां निधये नमस्ते दीनानाथ विपन्न रक्षणरते राज्ञा प्रतीक्षा करे सिद्धे साध्य नृकिन्नरो रगसुरे
नित्यं परीतात्मने सानन्दाय समुल्लसद्वरमणि प्रद्योतते जोजुषे स्वर्णाकर्षण भैरवाय सततं कुरमो नमस्यां वयं स्वर्णाकर्षिण्याश्वदेव्याश्रिताय श्वैरारावोदारसिंहासनाय कुरमो नित्यं सरमदात्रे नमस्यां मद्दारिद्र्यद्वेषिणे भैरवाय स्वर्णप्रदानाध्वरदीक्षिताय स्वतेजसाक्रान्तदिगन्तराय सौभाग्यसम्पत् सदनाय नित्यं श्रीं ह्रीं महाभैरवते नमोऽस्तु चिन्तामणि स्वजनकल्पितपारिजात मन्दारवीतमणिमण्टपमध्यगाय स्वर्णप्रदाननिरताय सदा सपर्यां कुरमो वयं त्रिकर्णैर्वरभैरवाय मूले कल्पतरोः प्रभामणिकृते भद्रासने संस्थितो हस्ताम्भोरुहरत्नपात्रभरितैः कार्तस्वरैर्भासुरैः अरथीन् विद्रुतदुर्गतीन् विरचयन् नुद्यद्दिने सद्युतिः स्वर्णाकर्षण भैरवो भवतु मे दारिद्र्यविद्रावकः कनकमणिविराजद भूषणैर्भूषिताङ्गं सकलमुनिजनानां स्वर्णदातारमीशं निगमसुनकवाहं भैरवं शूलपाणिं विपुलवरजटालं संततं भावयेऽहं स्वर्णाकर्षण भैरव मंत्रमयं स्तोत्रमन्वहं जपतां निधिसिद्धिरसस्वर्ण सिद्धयश्च झटिति जायते पुंसां कल्पान्ते शमित त्रिविक्रम महाकंकालबद्ध स्फुरत शेषस्योत नृसिंह पाणिनखर प्रोतादिकोलामिषः विश्वैकार्णवता विहारमुदितौ यौमत्स्य कूर्मावुभौ कर्षन्धीवरतां गतोष्यतु सनो मोहं महाभैरवः नीलरुचिवेदकरवहनिनयनं सत शूलककपालडमरुं च सह पाशं नग्नशुनवाहन सकिङ्किणी विभूषं प्रोच्चगतिकेशधर सरपवरहारं पश्चिमाभिमुखं रौद्रं क्षेत्रपालं समर्चयेत् भैरवं भैरवीयुक्तम् अन्यैश्च निजकिङ्करे कल्पवृक्षस्य मूले तु रत्नमण्डपमध्यमे मणिसिंहासनासीनं नानाभरणभूषितं तरुणादित्यसङ्काशं रक्तमाल्याम्बरोज्ज्वलम् उद्यतपिङ्गजटाबद्ध चारुचन्द्रकलाधरं कमलं स्वर्णपात्रं च वरं चाभयमेव च शङ्खं पीयूषकुम्भं च बिभ्राणं करपङ्कजे देव्या चम्पकवर्णाङ्क्या समालिङ्गतविग्रहं स्वपादपद्मभक्तानां वर्षन्तं स्वर्णधारया करुणासागरं देवं स्वर्णाकर्षण भैरवं सिद्धविद्याधरैर्नित्यं स्तूयमानं समाश्रये स्वर्णप्रदः स्वर्णवर्षी स्वर्णाकर्षण भैरवः भक्तप्रियो भक्तवश्यो भक्ताभीष्टफलप्रदः सिद्धिदः करुणामूर्तिः प्रणताभीष्टपूरकः निधिसिद्धिप्रदः स्वर्णं सिद्धिदोरससिद्धदः एतैः पदैः शुभैर्दिव्यैर्योर्चयेत् स्वर्णभैरवं स्वर्णसिद्धिमवाप्नोति भैरवस्य प्रसादतः गाङ्गेयपात्रं डमरुं त्रिशूलं पाशं करैः संददतं त्रिनेत्रं देव्यायुतं श्वानवराश्रितं तं स्वर्णाभिधं भैरवमाश्रयेऽहं ब्रह्मा यस्य मनोर्मुनिः निगतितस्त्रिष्टुप च छन्दः स्वयं स्वर्णाकर्षण भैरवो हरिहर ब्रह्मात्मको देवता आं बीजं सह शक्तिरित्यभिहितस्तस्यैव सूत्रात्मनः
स्तोत्रध्यानपुरःसरं मनुवरं वक्ष्यामि सम्प्रत्यहम् मन्दारद्रुममूलभाजिमहिते माणिक्यसिंहासने दिव्ये रत्नमगे सुचम्पकरुचा देव्या समालिङ्गितः भक्तेभ्यो वररत्नपात्रभरितं स्वर्णं दधानो निशं स्वर्णाकर्षण भैरवो विजयते स्वर्गापवर्गैकभोः ॐ ऐं क्लां क्लीं क्लूं इति व्याहरद्भ्यो भिक्षां हेमीं यः स्वयं सप्रञ्छयन् कारुण्याब्धिः कल्ममूलाधिवासः स्वर्णाकर्षो भैरवो नेत्यो भूत्यै ॐ ह्रां ह्रीं ह्रूं इत्यन्वहं जापकानां वर्षन्तं द्राकस्वर्णवृष्टिं समग्रां नित्यं स्वच्छं सूर्यकोटिप्रकाशं स्वर्णाकर्षं भैरवं भावयामि मरकतमणिपात्रे संभृतं स्वर्णपूरं स्वमनुमनकभृद्यः सादरं सम्प्रदात्रे कुरु हृदय सपर्या सेव्यमानाय नित्यं सुरवरभुजगेन्द्रैरापदुद्धारणाय नमो जामलबद्धाय कल्पमूलनिवासिने स्वर्णाकर्षणशीलाय साधकानां हितात्मने लोकेश्वरायाम्बुरुहाय नाद्ये बर्हिर्मुखैरर्चितपादुकाय दारिद्र्यनिर्मूलनकर्मठाय कारुण्यवारां निधये नमस्ते दीनानाथ विपन्नरक्षणरते राज्ञा प्रतीक्षा करे सिद्धेः साध्य नृकिन्नरोरगसुरेः नित्यं परितात्मने सानन्दाय समुल्लसद्वरमणि प्रद्योतते जोजुषे स्वर्णाकर्षण भैरवाय सततं कुरमो नमस्यां वयं स्वर्णाकर्षण्याश्वदेव्याश्रिताय श्वैरारावोदारसिंहासनाय कुरमो नित्यं सरमदात्रे नमस्यां मद्दारिद्र्यद्वेषिणे भैरवाय स्वर्णप्रदानाध्वरदीक्षिताय स्वतेजसाक्रान्तदिगन्तराय सौभाग्यसम्पत् सदनाय नित्यं श्रीं ह्रीं महाभैरवते नमोऽस्तु चिन्तामणि स्वजनकल्पितपारिजात मन्दारवीतमणिमण्टपमध्यगाय स्वर्णप्रदाननिरताय सदा सपर्यां कुरमो वयं त्रिकर्णैर्वरभैरवाय मूले कल्पतरोः प्रभामणिकृते भद्रासने संस्थितो हस्ताम्भोरुहरत्नपात्रभरितैः कार्तस्वरैर्भासुरैः अरथीन् विद्रुतदुर्गतीन् विरचयन् नुद्यद्दिनेशद्युतिः स्वर्णाकर्षण भैरवो भवतु मे दारिद्र्यविद्रावकः कनकमणिविराजद भूषणैर्भूषिताङ्गं सकलमुनिजनानां स्वर्णदातारमीशं निगमसुनकवाहं भैरवं शूलपाणिं विपुलवरजटालं सन्ततं भावयेऽहं स्वर्णाकर्षण भैरवमन्त्रमयं स्तोत्रमन्वहं जपतां निधिसिद्धिरसस्वर्णसिद्धयश्च झटिति जायते पुंसां कल्पान्ते शमितत्रिविक्रममहाकङ्कालबद्धस्फुरत् शेषस्योतनृसिंहपाणिनखर प्रोतादिकोलामिषः विश्वैकार्णवता विहारमुदितौ यौमत्स्यकूर्मावुभौ कर्षन्धीवरतां गतोष्यतु सनो मोहं महाभैरवः नीलरुचिवेदकरवहनिनयनं सत शूलककपालडमरुं च सह पाशं नग्नशुनवाहनसकिङ्किणी विभूषं प्रोच्चगतिकेशधर सरपवरहारं पश्चिमाभिमुखं रौद्रं क्षेत्रपालं समर्चयेत् भैरवं भैरवीयुक्तम् अन्यैश्च निजकिङ्करे कल्पवृक्षस्य मूले तु रत्नमण्डपमध्यमे मणिसिंहासनासीनं नानाभरणभूषितं
तरुणादित्यसङ्काशं रक्तमाल्याम्बरोज्ज्वलम् उद्यतपिङ्गजटाबद्ध चारुचन्द्रकलाधरं कमलं स्वर्णपात्रं च वरं चाभयमेव च शङ्खं पीयूषकुम्भं च बिभ्राणं करपङ्कजे देव्या चम्पकवर्णाङ्क्या समालिङ्गतविग्रहं स्वपादपद्मभक्तानां वर्षन्तं स्वर्णधारया करुणासागरं देवं स्वर्णाकर्षणभैरवं सिद्धविद्याधरैर्नित्यं स्तूयमानं समाश्रये स्वर्णप्रदः स्वर्णवर्षी स्वर्णाकर्षणभैरवः भक्तप्रियो भक्तवश्यो भक्ताभीष्टफलप्रदः सिद्धिदः करुणामूर्तिः प्रणताभीष्टपूरकः निधिसिद्धिप्रदः स्वर्णं सिद्धिदोरससिद्धदः एतैः पदैः शुभैर्दिव्यैर्योर्चये स्वर्णभैरवं स्वर्णसिद्धिमवाप्नोति भैरवस्य प्रसादतः गाङ्गेयपात्रं डमरुं त्रिशूलं पाशं करैः संददतं त्रिनेत्रं देव्यायुतं श्वानवराश्रितं तं स्वर्णाभिधं भैरवमाश्रयेऽहं ब्रह्मा यस्य मनोर्मुनिः निगतितस्त्रिष्टुप च छन्दः स्वयं स्वर्णाकर्षणभैरवो हरिहर ब्रह्मात्मको देवता आं बीजं सह शक्तिरित्यभिहितस्तस्यैव स्तोत्रात्मनः स्तोत्रध्यानपुरस्सरं मनुवरं वक्ष्यामि सम्प्रत्यहं मन्दारद्रुममूलभाजिमहिते माणिक्यसिंहासने दिव्ये रत्नमगे सुचम्पकरुचा देव्या समालिङ्गितः भक्तेभ्यो वररत्नपात्रभरितं स्वर्णं दधानो निशं स्वर्णाकर्षणभैरवो विजयते स्वर्गापवर्गैकभोः ॐ ऐं क्लां क्लीं क्लूं इति व्याहरद्भ्यो भिक्षां हेमीं यः स्वयं सप्रञ्छयन् कारुण्याब्धिः कल्ममूलाधिवासः स्वर्णाकर्षो भैरवो नेत्यो भूत्यै ॐ ह्रां ह्रीं ह्रूं इत्यन्वहं जापकानां वर्षन्तं द्राकस्वर्णवृष्टिं समग्रां नित्यं स्वच्छं सूर्यकोटिप्रकाशं स्वर्णाकर्षं भैरवं भावयामि मरकतमणिपात्रे संभृतं स्वर्णपूरं स्वमनुमनकभृद्यः सादरं सम्प्रदात्रे कुरु हृदय सपर्या सेव्यमानाय नित्यं सुरवरभुजगेन्द्रैरापदुद्धारणाय नमो जामलबद्धाय कल्पमूलनिवासिने स्वर्णाकर्षणशीलाय साधकानां हितात्मने लोकेश्वरायाम्बुरुहाय नाद्ये बर्हिर्मुखैरर्चितपादुकाय दारिद्र्यनिर्मूलनकर्मठाय कारुण्यवारां निधये नमस्ते दीनानाथ विपन्नरक्षणरतैराज्ञा प्रतीक्षा करेः सिद्धेः साध्य नृकिन्नरोरगसुरेः नित्यं परीतात्मने सानन्दाय समुल्लसद्वरमणि प्रद्योतते जोजुषे स्वर्णाकर्षण भैरवाय सततं कुरमो नमस्यां वयं स्वर्णाकर्षण्याश्वदेव्याश्रिताय श्वैरारावोदारसिंहासनाय कुरमो नित्यं सरमदात्रे नमस्यां मद्दारिद्र्यद्वेषिणे भैरवाय स्वर्णप्रदानाध्वरदीक्षिताय स्वतेजसाक्रान्तदिगन्तराय सौभाग्यसम्पत् सदनाय नित्यं श्रीं ह्रीं महाभैरवते नमोऽस्तु चिन्तामणि स्वजनकल्पितपारिजात मन्दारवीतमणिमण्टपमध्यगाय स्वर्णप्रदाननिरताय सदा सपर्यां
कुरमो वयं त्रिकर्णैर्वरभैरवाय मूले कल्पतरोः प्रभामणिकृते भद्रासने संस्थितो हस्ताम्भोरुहरत्नपात्रभरितैः कार्तस्वरैर्भासुरैः अरथीन् विद्रुतदुर्गतीन् विरचयन् नुद्यद्दिने सद्युतिः स्वर्णाकर्षणभैरवो भवतु मे दारिद्र्यविद्रावकः कनकमणिविराजद्भूषणैर्भूषिताङ्गं सकलमुनिजनानां स्वर्णदातारमीशं निगमसुनकवाहं भैरवं शूलपाणिं विपुलवरजटालं सन्ततं भावयेऽहं स्वर्णाकर्षणभैरवमन्त्रमयं स्तोत्रमन्वहं जपतां निधिसिद्धिरसस्वर्णसिद्धयश्च झटिति जायते पुंसां कल्पान्ते शमितत्रिविक्रममहाकङ्कालबद्धस्फुरत शेषस्योतनृसिंहपाणिनखर प्रोतादिकोलामिषः विश्वैकार्णवता विहारमुदितौ यौमत्स्यकूर्मावुभौ कर्षन्धीवरतां गतोष्यतु सनो मोहं महाभैरवः नीलरुचिवेदकरवहनिनयनं सत शूलककपालडमरुं च सह पाशं नग्नशुनवाहनसकिङ्किणी विभूषं प्रोच्चगतिकेशधर सरपवरहारं पश्चिमाभिमुखं रौद्रं क्षेत्रपालं समर्चयेत् भैरवं भैरवीयुक्तम् अन्यैश्च निजकिङ्करे कल्पवृक्षस्य मूले तु रत्नमण्डपमध्यमे मणिसिंहासनासीनं नानाभरणभूषितं तरुणादित्यसङ्काशं रक्तमाल्याम्बरोज्ज्वलम् उद्यतपिङ्गजटाबद्ध चारुचन्द्रकलाधरं कमलं स्वर्णपात्रं च वरं चाभयमेव च शङ्खं पीयूषकुम्भं च बिभ्राणं करपङ्कजे देव्या चम्पकवर्णाङ्क्या समालिङ्गतविग्रहं स्वपादपद्मभक्तानां वर्षन्तं स्वर्णधारया करुणासागरं देवं स्वर्णाकर्षणभैरवं सिद्धविद्याधरैर्नित्यं स्तूयमानं समाश्रये स्वर्णप्रदः स्वर्णवर्षी स्वर्णाकर्षणभैरवः भक्तप्रियो भक्तवश्यो भक्ताभीष्टफलप्रदः सिद्धिदः करुणामूर्तिः प्रणताभीष्टपूरकः निधिसिद्धिप्रदः स्वर्णं सिद्धिदोरससिद्धदः एतैः पदैः शुभैर्दिव्यैर्योर्चयेत् स्वर्णभैरवं स्वर्णसिद्धिमवाप्नोति भैरवस्य प्रसादतः गाङ्गेयपात्रं डमरुं त्रिशूलं पाशं करहे संददतं त्रिनेत्रं देव्यायुतं श्वानवराश्रितं तं स्वर्णाभिधं भैरवमाश्रयेऽहं ब्रह्मा यस्य मनोर्मुनिः निगतितस्त्रिष्टुप च छन्दः स्वयं स्वर्णाकर्षणभैरवो हरिहर ब्रह्मात्मको देवता आं बीजं सह शक्तिरित्यभिहितस्तस्यैव सूत्रात्मनः स्तोत्रध्यानपुरस्सरं मनुवरं वक्ष्यामि सम्प्रत्यहं मन्दारद्रुममूलभाजिमहिते माणिक्यसिंहासने दिव्ये रत्नमगे सुचम्पकरुचा देव्या समालिङ्गितः भक्तेभ्यो वररत्नपात्रभरितं स्वर्णं दधानो निशं स्वर्णाकर्षणभैरवो विजयते स्वर्गापवर्गैकभोः ॐ ऐं क्लां क्लीं क्लूं इति व्याहरद्भ्यो भिक्षां हेमीं यः स्वयं सप्रञ्छयन् कारुण्याब्धिः कल्ममूलाधिवासः स्वर्णाकर्षो भैरवो नेत्यो भूत्यै ॐ ह्रां ह्रीं ह्रूं इत्यन्वहं जापकानां वर्षन्तं द्राकस्वर्णवृष्टिं समग्रां नित्यं स्वच्छं सूर्यकोटिप्रकाशं
स्वर्णाकर्षं भैरवं भावयामि मरकतमणिपात्रे संभृतं स्वर्णपूरं स्वमनुमनकभृद्यः सादरं सम्प्रदात्रे कुरु हृदय सपर्या सेव्यमानाय नित्यं सुरवरभुजगेन्द्रैरापदुद्धारणाय नमो जामलबद्धाय कल्पमूलनिवासिने स्वर्णाकर्षणशीलाय साधकानां हितात्मने लोकेश्वरायाम्बुरुहाय नाद्ये बर्हिर्मुखैरर्चितपादुकाय दारिद्र्यनिर्मूलन कर्मठाय कारुण्यवारां निधये नमस्ते दीनानाथ विपन्नरक्षणरते राज्ञा प्रतीक्षा करे सिद्धेः साध्य नृकिन्नरोरगसुरेः नित्यं परीतात्मने सानन्दाय समुल्लसद्वरमणि प्रद्योतते जोजुषे स्वर्णाकर्षण भैरवाय सततं कुरमो नमस्यां वयं स्वर्णाकर्षण्याश्वदेव्याश्रिताय श्वैरारावोदारसिंहासनाय कुरमो नित्यं सरमदात्रे नमस्यां मद्दारिद्र्यद्वेषिणे भैरवाय स्वर्णप्रदानाध्वरदीक्षिताय स्वतेजसाक्रान्तदिगन्तराय सौभाग्यसम्पत् सदनाय नित्यं श्रीं ह्रीं महाभैरवते नमोऽस्तु चिन्तामणि स्वजनकल्पितपारिजात मन्दारवीतमणिमण्टपमध्यगाय स्वर्णप्रदाननिरताय सदा सपर्यां कुरमो वयं त्रिकर्णैर्वरभैरवाय मूले कल्पतरोः प्रभामणिकृते भद्रासने संस्थितो हस्ताम्भोरुहरत्नपात्रभरितैः कार्तस्वरैर्भासुरैः अरथीन् विद्रुतदुर्गतीन् विरचयन् नुद्यद्दिने सद्युतिः स्वर्णाकर्षण भैरवो भवतु मे दारिद्र्यविद्रावकः कनकमणिविराजद भूषणैर्भूषिताङ्गं सकलमुनिजनानां स्वर्णदातारमीशं निगमसुनकवाहं भैरवं शूलपाणिं विपुलवरजटालं सन्ततं भावयेऽहं स्वर्णाकर्षण भैरवमन्त्रमयं स्तोत्रमन्वहं जपतां निधिसिद्धिरसस्वर्णसिद्धयश्च झटिति जायते पुंसाम्।